एकला तो छोरा तो छोरी देखेन चले गो जी। चलो। अब छोरी देखेन चले गो, छोरी देखेन आवगो, आवदार बादे हात पग धोईन पाणी देते दिली। वाह। हात पग धोईन पाणी देने, चहा पाणी वेगो। हाँ। चहा पाणी वेगो, जन छोरी याडी लोको स्वयंपाक जो किचन रूम में स्वयंपाक कर रही। अब स्वयंपाक कर रही, स्वयंपाक करतू करतू चहा पाणी देत नी। चलो। बैठक रूम में बेस गो। हाँ। बेसदार बादे से चहा पाणी की व्यवस्था वेगी दिली। हाँ। अब व्यवस्था वेर बादे में। हाँ। छोरी याडी जको स्वयंपाक करी किचन रूम में। अरे वाह। पण तो छोरी बाई ध्यान पड़ो। छोरा। बाई इकलागो। मार छोरी सारू छोरा कसे काय करता खिडकी माईन देखी दिली। हा, वा, देखी। काय? हा, वा। खिडकी माईन देखी। जसो देखी वसोच पडी। काय? जसो देखी वसोच पडी महाराज। काय? हानूच पडी। दिली? हा। जसो काय पडी दिली। हा। बाई सकर देवी। हा। आवे की? हा। चार बाई बापडी येती। हा। बाई से मसळीच, हा, कोई हात मसळीच, कोई माथा मसळीच, कोई छाती मसळीच, बाई। एका एक। बाई ऊपर आखी ऊपर पाणी मारे। हा। बाई जसे आखी चमकाई। हा। बाई जसे उठी। हा। बाई सुदेव आवगी। ध्यान घालो सुनी तुम्ही। हाव रे यार, तू साम्या तू काही नाही भरती करू का साम्या? तन भरती करू। हा, भरती करू। किसा शिव सोबत बोलायला लावायची। हा, हा। काय रे गो? हा। बाई उठी। हा। बाई थोडा सुदेव आवगी। हा। नी बाई लागो, तूने काय बेगी काय हो? काय केर बाई लागो? काय केर छे बाई? काय रे गो? जे काही मन देखेन आयो तो लागो। हा वा। उज मार छोरी देखेन चला, आयस लागो रे बा, आपे तर काय कुवारो पडतो के लागो तू मारे सारू। ई छोरी बाप। छोरी पण दे रे बाबू, छोरी। हा। छोरी पण दे रे तो ई असे सब झगडा हेगे, लोक देख रे छ। हा। काय नजर नाही देखले छोरा केरो। हरिदास महाराज छोरा डीजे पर नाचो। अरे वा। भजन बोल। हा। छोरी कॅन्सल कर, छोरी। कॅन्सल। जन्म दिनो आणि जन्म दे रे बाद तारो तू दे, असे धोरणेती मानवेरो विचार जेर जको करो। अब जेर जको जिंदगीरो विचार आपणे जसे प्रमाण रेर छ, वागेर छ, बोलेर छ, असे तरेती जसे प्रमाण जगायेर छ, वसे प्रमाण जगावणो गरजेर छ। ई हितेर विचार छ, साधू संत केते आवच, केरे छ आणि केवाळ छ। दुनिया में अमर वोज रेगे, उनु नाम आजे ताणी आपण घाले छा, आपणो आदत चलेगे, तेरवी ताणी आपणो नाम रछ, पण तो नाम दुनिया में मेलगे आणि मरताणी अमर वेगे, अमर। अच्छे नाम कीर्तिमान वेजावा, दुनिया में नाम करतावा नाम। जायवाळ छा सब लोग से जायवाळ छा, हे भिया, आपण कत ताणी रेवाळ छा, जे कदम जो जाणू से जाणू पडत, पण राजा रो, रंक रो, अमीर रो, कोई रो, ई से जाय सर्व आहे, जाय सर्व। अरे गो हात रे, वाळो रे, जाय वाळो। अरे गो वाळो रे, जाय वाळो। ये मेरे भाइयों, कुण रेगो भिया? आता रेवाळ छा, तर हम रे सर्वाय छा, ऋषी, संन्यासी, योगी, मुनी, लगा आसन बेटे धुनी, तरी म्हणून छोडेवाळो कोनी, मोत केली छोडेनी, मोत केली। हम किसमें गलबला, किसमें? बोलो मानव जीवन। म्हणून मानव जीवन श्रेष्ठ, श्रेष्ठ ही जीवन बोलत भिया, रे तो भान रे करो जरा कष्ट। येरे माईती आपणेन संसारे माईती परमार्थ घडच, आणि मग स्वर्ग कत छ, नरक कत छ, याच देही याच डोळा, पहा भक्तीचा सोहळा, भक्तीचा। ये जन्मेरे माई डोळा समोर यातच भोगू लागच, या खूप आचो वेतो, बाई खूप आचो वेतो, यातच किंमत वे जावच, यातच किंमत। सूरत से कीरत बड़ी है, बिन पंखी उड़ जाए, सूरत तो जाती रहे, मगर कीरत कभी ना जाए, कीरत कभी ना। यश मळाये सारू, ये जीवनेर माई जर यश मळाये वेणो, तो जे कष्ट करू लागे, कष्ट करू लागे, मेहनत करू लागे, आणि वो मेहनतेरो फळ मळच, फळ। ये पृथ्वी माई भिया, लाखेती लोक आये छ, लाखेती जायेवाळ छ, जारे छ, आए चले गे लाखो भुला गे। पतो छेनी, पतो छेनी, तम हम भी जायेवाळ छा, बरे तारी कीर्ती अमर रे जाणो, अमर। अमर जगेर माई नाम रे जाणो, नाम। आछे विचार जीवने। आछे विचार ये जीवनेर माई रे, प्यारे भाइयो, दुनियार माई नाम ई सिलक नाम कीर्ति छ, जेर नाम कीर्ति कछ, सूरत से कीरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए, सूरत तो जाती रहे, मगर कीरत कभी ना जाए, कीरत कभी ना जाए। साधु संत कीरत पण आपण सांभळेल नाही, सांभळा। कवी गाय केता केता हार गे, केता केता हार गे। आणि एक जाग असो वेगो, छोरा लोक नेमका वाया हो, दिलीप, हा। वाया हो, आणि वाया होयेर बादे माई छोरी जको मायरे निकळे, मायरे निकळे। अब मायरे छोरी आवगी, सात आठ जण छोरी वेगे, जण छोरा जको ले सारू दिलीप। हा। ले सारू जको सासरवाडी माय, सासरवाडी माय। हा। अब सासरवाडी माय आयो, छोरा भूको तरसो आयो, कताई जको नवलेरी, असो विचार किदी के लागो मारो मालक। हा। दुरेती आयो छ लागो। हा? हा। ये सर्व कला स्वयंपाक कर नाकू। अब कला जल्दी में जल्दी काई भी एक लागो। हा, बनी। आटो वसर नाकी, हा। आटो वसर नाकी लागो। एक थोडी फार पुरी बना नाकू लागो। हा, बनी। आणि सेव रांध नाकी। सेव काय उकळा लागेल, टाइम लागत काय? जल्दी। एक उकळा में सेव बना नाकी। हा। अब सेव बना नाकी, आणि लागो थोडीशी पुरी कर नाकू लागो। हा। बाई छोरी काय केली, गडबड सरबड उठी। हा। कढाई चुलेप सोड दिनी, आणि गडबड सरबड तेल लाग दिनी, आणि पुरी तळेल लागी। पुरी तळेल लागी तो जको सोबती साबतानी हाकारी छोरी। हा, बस। भाईयो, कलागो तार भेनोई कलागो, तम बाटी, बाटी वाळ दो कलागो। खूबच परभाती भूको छ कलागो, हा। बाटी वाळ दो, बाटी। वाळ दो। आ पुरी वाळ दिने छोरान, हा। छोरा जेवणेन बेसगो, जेवणेन बेसगो, पण भुकेर माई छोरा ऊ। हा। अब आया जसो आया, काई केरे लागो दिलीप। हा। वठाय एक खटा एक पुरी चुरन एक खटाच खाला। हा बनी। छोरी हसे लगी, छोरी केला। हा। भाई कलागो सासरवाडी नवी नवा पार पावणो आयो छ। असे सोबते छोरी लोक हसे लगी। हा। बाई, तार काई मालक छ कलागो, एक एक पुरी एक खटाच खाले रोज, एक एक खटा। अरे रा। छोरी वडी इसारो कीदी छोरान पडदे माई। ए मालक। हात हात कर खोकर इसारो कीदी। हा। अब एवढी इसारो करे वाले वो चिकाई दियो। दीदी खोकर गिरी चिकला छोरी। हा। वठाय दी पुरी, अन चुरन खायला लागो। मालक, छोरी आजी हात जोड री। आजी हात जोडन केरी छ। मालक, काई केरी छ? बस काई केरी छ? चार दिखाई, चार एक खटा चुरो। अरे वा मालक। अन चारी बस काय? खायला लागो। हा। छोरी हसे लगी, से सोबते छोरी नवलेरी, करविली से हसे लगी। भाई, जर छोरा रेन कच, छोरी रेन कच, मालक, कनाई, मालक, हानू कोनी केरी कलागो तोन म। या तर नवीन नवा पामणो आय छी कलागो तू, येन कलागो आद आद कर थोडी थोडी दिखो कलागो तू। हा, बरी, चार चार खा। केरी कलागो, आद आद खातो तू कलागो। चार, एक चार चार खारो छी कलागो। साधु संत आपण केरे छ थे, अरे ये मार्ग चाव भाई, ये मार्ग खराब छ, पण तू आपण मानेन तयार छे, मानेन तयार। हमार सामू छेनी काई गो, हमार सामू एक मार्ग देख। गती वसो छे। हा। मग कॅसेट मी ते म्हणून दिलीप, हा। समजायला पण सांभळच काई। सांभळे। सांभळे नी। हा, हा। अब जमानो काई वेगळो छ दिलीप। नकली। अब तो कधी कधी, हा? नकली माल। नकली चाव छ। नकली चाव छ दिलीप। हा। आता देख रे हा, कतरे आखे भजन बोले ते। हैं? अब भजन सांभळे, भजन बोले, हा। छोड दे। का? नजर के नी आछे आछे बोल बोलल। भजनेन अक्कल रेगी कोनी। लोक सांभळ रे कोनी। हा। काई वात है भाई? काय वेळो छ दिलीप? हा। आज तमार सांग, आज बाई तमेन कोनी केलो, मेन काय एवढी? हमार हेड सामोर एवढी तमेन केलो, YouTube चालला होता। हा। यदि गोडी प्रसिद्ध आहे। बाई ना भिया नाचे पण काई काई कठीण छ ती, आतेन चार वडी छाप कर नाकच, आणि आज माथे पर खाड़ रे। टिंबू। जना हमार बाप दादा पेना बरास खोदते ते, हाँ। बरास खोदन माई जो टिंबी रखाड़ दे। काई माप दे सारू कमी न भरायच्या। हाँ भाई। जो आता टिंबी रखाड़ दे रे। एकला जो छोरा जो छोरी देखेन चले गो दिली। चलो। अब छोरी देखेन चले गो, छोरी देखेन आवो गो, आव जार बादे हात पग धोईन पाणी देने दिली। वाह। हात पग धोईन पाणी देने, चा पाणी वेगो। हाँ। चा पाणी वेगो, जन छोरी याडी जको स्वयंपाक जो किचन रूम में स्वयंपाक कर री। अब स्वयंपाक कर री, स्वयंपाक करतू करतू चा पाणी देत नी। हाँ। हाँ, अनिल महाराज पांगरा येन सामती 21 रुपया, युवराज जाधव पोतो येन सामती 21 रुपया, शरद चव्हाण सावरगाव पोतो येन सामती 21 रुपया आणि निकिता राठोड भंडारी पोती येन सामती 21 रुपया। धन्यवाद। ये हमारे से बापूजी रे नातलग, येनु सामती हमारे म्हणले ना। जरा 51 चार 21। हाँ, कोनी आए नी ते पुढे। हाँ, ये हमारे बापू नातलग, येनु सेरे सामती हमारे भजनी मंडळी सप्रेम भेट आवच, धन्यवाद। सेवा भाया आशीर्वाद दिले। हाँ। जरा छोरा चलो गो। बैठक रूम में बेस गो। हाँ। बेस जार बादे से चाय पाणी की व्यवस्था वेगी दिली। हाँ। अब व्यवस्था वेर बादे में। हाँ। छोरी याडी जको स्वयंपाक करी किचन रूम में। अरे वाह। पण तो छोरी बाई ध्यान पडो। छोरा। बाई इकड़ा गो। मार छोरी सारू छोरा कसे काय करता खिडकी माईन देखी दिली। हाँ, देखी। काय? आवडी। खिडकी माईन देखी। जसो देखी वसोच पडी। काय? जसो देखी वसोच पडी मला। काय? हानूच पडी। दिली? हा। जसो काय पडी दिली। हा। बाई सकर देवी। हा। आवेगी। हा। चार दी बाई बापडी येती। हा। बाई से मसळीच, हा, कोई हात मसळीच, कोई मातो मसळीच, कोई छाती मसळीच, बाई। एकाएकी। बाई ऊपर आखी ऊपर पाणी मारे। हा। बाई जसे आखी चमकाई। हा। बाई जसे उठी। हा। बाई सुदेव आवगी। ध्यान कर, सुनी तू। हाव रे यार, साम्या आपू काई ना भरती करू का साम्या? तन भरती करू। हा, भरती करू। किसा शेर सोबत बोलायला लावायची। हा, हा। काय हो? हा। बाई उठी। हा। बाई थोडा सुदेव आवगी। हा। नी बाई लागो, तूने काय बेगी काय हो? काय केर बाई लागो? काय केर छे बाई? काय हो? जे काही मन देखेन आयो तो लागो। हा वा। ऊज मार छोरी देखेन चला, आयस लागो रे बा, आपे तर काय कुवारो पडतो के लागो तू मारे सारू। ई छेनी बाप। छोरी, छोरी पण दे रे बाबू, छोरी। हा। छोरी पण दे रे तो ई असे सब झगडा हेगे, लोक देख रे छ। हा। नंतर नाही देखले छोरा केरो। हरिदास महाराज छोरा डीजे पर नाचो। अरे बाबा। भजन बोल। हा। छोरी कॅन्सल कर, छोरी। कॅन्सल। छोरी दे, कोनी छोरी दे। माया कोनी हेरे रे, छावर कुवारे पडे, कुवारे। बाई ना बाई से भिया ओळखाणी कोनी अरे दिलीप। हा। तम देख तो, अब जो खेतेर माई गयो, हा, बोली। अब खेतेर माई छेटी देखो, हा। गाय मार के तुम सात आठ एकड़ क्या कसी दिया, बाई बापड़ी तो रोज लगा मेली, वो शेत छिगला पेर मेली हो। पॅन्ट पेर मेली। पॅन्ट रोज छिगला पेर मेली। हा। गाय सात आठ एक मनख्या मार खेतेर कती दिया भाव को। ऋतु न चोरे बा। आई मत देखो कन जाता नी। हा। शिपाई जो रोज ते काय मिलती हो, शे छिगला पेर मेली। जेव्हा मोठा काय को भाव पाडो मग कोई। हैं? हैं? गाडी पेरीच। मुंडई भांगरीची। काही जमानो वेगो बा। हा। ई जमानो कठीण व्हायला लागो, कठीण। जय लागो। विकास भिया जाधव। हा, विलास भिया जाधव। नानक्या भाई एन सामती 50 रुपया। बापूजी रे नानक्या भाई एनु सामती हमारे वडले न 51 रुपया सप्रेम आशीर्वाद करते हैं, धन्यवाद। असे तरे दिनी भानु वे लागो। हा भाई। याडी बापेर कदर छेनी कदर। सार जमानेन हमार भाई तो ढावलो कर, धोको कर, का रे भाईयो, जे तांडेवाळे राखी माईन पाणी आते तिथे पटपट पाणी आव, पटपट पाणी। आज ढावला वेगेच काई? आपण टाळासो करी बाबा। जरा वो हमारी याडी कर। हा। पिढियो गडाला रे। हो रे। उचाले देशेरो सतार बलाल वीर। हा, हा। पिढियो गडाला रे। वा, वा, वा। कतेरो विचार किती बाई? आंगेरो। कुणसे देशेरो? वो देशेरो। जत रेतो तो मारवाड देशेरो मारो बणजारा। हा। वो देशेरो राजा। आवडी। सतार बलाल। हा। पिढिया घडाल वीरा, असो पिढिया मारे घडाल। यात तो छे, आ छोरी वाट लगायला जाऊन दिली तू। आवडी। हा? आव। वो गीत आवाज काय? हा। धावला आवाज। हाय रे। आहा। आहा। आहा, हा। कताई सात फेरा फरजाव दिली। असो फिरायची। अब एवढी ती आग एवढी चले जाणे थोडी। श्री राणे। हा। हॅलो, महाराज। बोलू बोला। जना हमारी याडी भेन, जना सण आव जावच, त्योहार आव जावच, जना मारी याडी भेन कच, वीर मारो वीरा, की मन याडी बाप जेताणी रच, वतेताणी भेनेरो मायरो रच, भेनेरो मायरो रच, आणि भेन जना आवच, भिकारे भाईयो, जना सण जना आव जावच, भेनेन वाटच, की मारो वीरा रक्षाबंधनेन आये। किंवा रक्षाबंधन चलेगो, तो पाछे दिवाळी आरी छ, वो दिवाळी निमित्तेती मारो भाई मन लेन आये करतानी भेन एकरी वाट देखत वाट। सण आव जावच रे भिया। जर वो भेन, अरे मनेर माई कनवाळा करत रे, की मारो वीरा मन लेन आये, नक्कीच लेन आये वाळो छ करतानी। तो भाई आपण देखाचा। आज रे वीरानिया। डोळारे माई तमारो चेहरो मारे नजरे समोरती जायनी वीरा, की तू देख, तारो चेहरो, याडीरो, बापेरो, भाईरो, भावजेरो, भुजाईरो चेहरो मारे नजरे समोरती जारो कोनी। हा, कामे चित लागेनी वीरा मारो। मारो रोये रोये माई दम जारे छे हे वीरा, तू कना येशी कना? ए दया। केशव असे तरे ई विचार, प्यारे भेट केरी छ भेट। भेट केरी छ भेट। सण आवळ जावच सण। तारे घरे समोर रांगोळी काढू छु वीरा, रांगोळी काढू छु। हा, तातो पाणी ढेलर बोल करावू आंघोळी। दिलीप, हालू।